नमस्कार, जय जोहार संगवारी हो। तो आज वीडियो के शुरुआत मैं करत हूँ। मोला ज़्यादा वीडियो बनाए बर नहीं आए, फिर भी बनाए के कोशिश करत हूँ। तो दादू के माँ से मिलात हूँ तुमन ला। होय खाना पीना? हाँ हो। तो कैसे आज इहिंचे खात हस खाना? ग्राहक आ गे रहिस सुबेरे ले बर, चूल्हा ले बर। तो ते ह आस? हाँ, हाँ। संगवारी हो, सुबह ले ग्राहक आ गे रहिस हे, मैं तो स्नान ध्यानम में चल दे रहूँ, तो यह तुरंत ऐसे। अभी खात हो संगवारी हो, मुठिया रोटी माँ बनाए ना जी। का सब्जी? और टमाटर चटनी हरे, पूरा खा रहे हो। दोपहर बा हे, थोड़ा से टमाटर चटनी हा, भात खाबो तेकर संग। अच्छा लगिस हे? तो तबीयत ठीक नहीं होय हे, घर में आराम नहीं करते? नहीं होय संगवारी हो तबीयत ह ठीक, सर्दी खांसी थोड़ा आराम से मारथे, लेकिन का करबे, एकदम मोला खवाई पियाई में एक बूंद चैन नहीं पड़त सही। तिहां ल खात हो? तिहां ल खा लेथों।